नमस्कार प्रणाम आदाब रउआ लोग के स्वागत बा भोजपुरी फैंस क्लब में। है लाल बटन दिख रहल बा, एकरा पर क्लिक कर ली, जौना पर लिखल बा सब्सक्राइब। हमारा चैनल के आप सब्सक्राइब कर ले। इससे एगो फायदा होई कि जौन भी हम वीडियो न्यूज डालम नु तो आपके पास बिना सर्च के लिए आपके स्क्रीन बॉक्स में दिखाई, जैसे आप मोबाइल कंप्यूटर खोला। तो चलिए आपके एगो बहुत ही बड़ न्यूज बतावे जा रहल बानी। ई न्यूज बाटे पवन सिंह के फैंस खातिर। जे पवन सिंह के फैन भाई सुन के उनका मन गदगद हो जाई। इस सत्या फिल्म से रिलेटेड न्यूज बा। ये पवन सिंह के दबंगई से रिलेटेड न्यूज बा। न्यूज ई बा भैया कि इनकर एगो फिल्म रिलीज भई रहे सत्या, जौन की 2017 के सुपर डुपर हिट फिल्म हो गई बा। और इस फिल्म के आज छठवा सप्ताह हो गई बा, तब भी एक सिनेमा घर में डिमांड कई के लगावल जा रहा बा। पब्लिक ए फिल्म के डिमांड कइले बा, तब एकरा के सिनेमा घर में लगावल गई बा और लोग एकरा पे भीड़ देखे आ रहल बा। अभी भी सुपर हिट चल रहा बा। जानते नहीं कितने फिल्म रिलीज भइल बा लोग अभी भोजपुरी में अप्रैल में, लेकिन तब भी सब जानी के टक्कर दे रहा बा सत्या जी। यही सब टाइटल में दिले बानी कि सत्या के भूत अब तक दर्शक के ऊपर से उतरल नहीं। एकरा के और भी एक बार देखे खातिर लोग बेकरार बा, एक दो बार। क्यों क्या है कि अभी न्यूज आइल बा, अभी फिलहाल में इस सूत्रों के मत से मालूम पड़ रहा बा कि फिल्म के फिर से लगावल गइल बा। फिर से पब्लिक के करा के डिमांड करके लगैले बारे सत्या फिल्म के हॉल सिनेमा घर में। क्या है शूटिंग का माहौल चलता, तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली, लाल बटन पर क्लिक के लाइक करी, वीडियो करे। ऐसे छोट मोट बड़ जौन भी न्यूज के पवन अपना एक्टर एक्ट्रेस से रिलेटेड जौन भी हम सब आपके बीच में अपन भाषा में लेके आवे, एकदम मजा सुने में मन गदगद हो जाला अपना भाषा में जब आदमी सुने लगा। तो लाइक करी, कमेंट करी, शेयर करिए, बोल दी प्यार से जय भोजपुरी।